ओम विलोहिताय नमः ओम शंकराय नमः ओम शूलपांडये नमः ओम विद्याक्षिणी नमः ओम विष्णुल्लवाय नमः ओम द्वेष्टराय नमः अम्बिका रादाय नमः ओम श्री गणताय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम भवाय नमः ओम जरवाय नमः ओम त्रिलोकेशाय नमः ओम विघ्नदाय नमः ओम वप्रियाय नमः ओम उग्राय नमः त्ववर्धिने नमः ओम काहारे नमः ओम गंगासुरसुधराय नमः गंगा धराय नोला काक्षाय नो काल खालाय नो कृपा देय महाव प्रेमाय नो महाव अश्वस्थाय नो वस्मा धोलिदा विग्रहाय नो समद्धियाय नो सर्वमयाय नो त्रिमूर्ते मानिश्वराय नो सर्वज्ञाय नो परमात्मने नो सोम सूर्यात् विलोचनाय नो विजयनाय नो सोमाय नो चरणचवत्स्थाय नो ओम सदा जीवाय नो श्रेश्वराय नो वीरभद्राय नो गरादाय नो गजापतये नो ब्रजाय नमः कृषाय नमः कृषाय नमः ब्रजाय नमः पूजं का भूषणाय नमः वर्धाय नमः हृदयत्मने नमः प्रियाय नमः दिव्यवासय नमः पराहाति नमः वभते नमः नमादा दीपाय नमः अमृतिंजाय नमः सूक्षदनवे नमः विरद्गामिनी नमः विरद्दूरवे नमः योमदेशाय नमः महासेंदनकाय नमः तातविद्राय नमः रुद्राय नमः भूनवदेनां स्थाणवे विद्याय नमः दिगंबराय नमः शुभमूर्ते नमः नैतात्मय नमः सद्विलाय नमः दद्दविद्राय नमः ക്ഷാണോ <laughs> परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता